सिल्वर सिटी रे सक्रिय निशा माफिया जबत हेलानी 70 लक्षर निशा द्रव्य। कटक रे मातिछती निशा माफिया। कोलकाता बिहार और बांग्लादेश पर्यंत लंबी निशा कारोबार चेर। चलित मासरे जबत हेलानी प्राय 70 लाख टंकार निशा द्रव्य। नजर पकांतु तथ्य उपरे। जुलाई 31 रे बादामबाड़ी एक कोरियर संस्थारू 32 लाख ऊर्ध्व टंकार निषिद्ध कप सिरप जबत। एथिरे बिहार लिंक मिलिथिला। अगस्ट 11 रे 17 लाख टंकार ब्राउन सुगर जबत। जणे गिरफ। सेही भली अगस्ट 12 रे कटक सिडिया अंचलरू 17 लाख ऊर्ध्व टंकार ब्राउन सुगर जबत। पुलिस एने कड़ा अभिमुख्य ग्रहण करबा आवश्यक बोली कहिसंती बुद्धिजीवी। 12 दिन में 70 लाख ऊर्ध्व टंकार जो निशा द्रव्य जो माने वर्तमान सीज करागलानी ये 70 लाखटा प्रकृत माने सेतिकी चोरा सामग्री कि माने लोकंकर आखिरे माने धुआं माने भुआ बुलेबा को ये प्रकार 70 लाख 7 कोटी जगह 70 लाख नुह तो एटा मध्य गोटे चिंता करिवार विषय। एवं ए समय अबकारी विभाग तो निश्चित भाव में पूरा तत्पर रहिबा कथा ता सहित अबकारी विभाग को संपूर्ण सहयोग करने कथा आम जनरल पुलिस। पात्र इलेक्ट्रॉनिक्स संपर्क एक भरोसार। पाने पाइबे निशा माफिया। एक्शन मोड रे अबकारी विभाग। पार्वण पूर्वरु कटक रे डेरा पकाइलेनी अंतःराज्य निशा माफिया। प्रस्तुत कलेनी ब्लूप्रिंट। कारण एही समय रे 2 गुणा कारोबार होइथाय। कटक अबकारी विभाग तथ्य कहूची 2024-25 रे केवल पार्वणर 40 दिन रे निशा कारोबार ने 271 मामला रुजु होइतिबा बेले 1,10,57,000 टंकार निशा द्रव्य जबत करिथिला अबकारी विभाग। तेणु एथर निशा माफिया को बांधिबाकू एक्शन मोड रे अबकारी विभाग। 20 रु अधिक निशा माफिया तालिका प्रस्तुत। एथिसह निशा कारोबार रोकिबाकू सीमारे चेकिंग ब्लॉकिंग कड़ाकड़ी करा जिबा सह बहुमुखी स्क्वाड गठन हेबो। वल्नरेबल पॉइंट अछि जेमति कि हमरो जिल्ला रो बॉर्डरिंग एरिया गुडा को अछि। जाजपुर बॉर्डरटा कोहा जिबा पुरी बॉर्डरटा कोहा जिबा एपटे नयागढ़ अछि सेपटे ढेंकानाल अछि आ एपटे खोर्धा भुवनेश्वर एरिया जोटा भी अछि से एरिया को हमें विशेष भाव में ध्यान दउछु एवं हमरो नाइट ब्लॉकिंग हला पेट्रोलिंग करूछु हमें आ भिन्न भिन्न समय ऑड आवर रे हमें पेट्रोलिंग करूछु आ आवश्यकता स्थल रे हमें पुलिस रो सहायता नउछु। शहर रे चोरा निशा कारोबार को रोकिबारे पुलिस और अबकारी विभाग केते तत्पर एवं सफल होउछन्ते ना नहीं ताहा समय कहब। कैमरामैन अभयंक सह आलोक महांती, कनक न्यूज।